बिस्मिल्लाह रहमान रहीम। आप सब लोगों का यहाँ आने का शुक्रिया। आज हमने मामूल से हटकर इस प्रेस कॉन्फ्रेंस को एक पॉइंट एजेंडे के साथ रखा है। हम समझते हैं जमहूरियत में फ्रीडम ऑफ असम्बली हर शहरी का बुनियादी हक है। जो जमहूरियत में वोट देता है उसका राइट है। अगर वो वोट काउंट नहीं होता, उसका सही इस्तेमाल नहीं होता, जिस पर्पस के लिए वो नहीं होता, तो उसका राइट है कि वो जहां चाहे पीसफुल असम्बली कर ले। पाकिस्तान तहरीक इंसाफ बड़े अरसा से यहाँ एक जलसा मुनक़द करना चाह रही थी इस्लामाबाद में। हमने पहले डेट दी थी मार्च में, जो रमज़ान की वजह से पोस्टपोन हो गया था। फिर मई और जून में डेटें चेंज की गई और आखिरकार हमने ऐलान किया है, एनओसी हमारे पास है। इंशाअल्लाह ताला पाकिस्तान तहरीक इंसाफ इस्लामाबाद में संगजानी के मुकाम पे इतवार के दिन 8 सितंबर को 2 बजे इस्लामाबाद की हिस्ट्री का अज़ीमुश्शान जलसा इंशाअल्लाह मुनक़्क़द करेंगे। इस जलसे में इंशाअल्लाह ताला सिंध, बलूचिस्तान, KPK और आज़ाद कश्मीर और गिलगित बल्तिस्तान से इंशाअल्लाह खान साहब के टाइगर्स, पाकिस्तान तहरीक इंसाफ के वर्कर और सपोर्टर इंशाअल्लाह जोक तरजोक शिरकत करेंगे। इंशाअल्लाह पाकिस्तान तहरीक इंसाफ का हर विंग, यूथ, ISF, वमेन विंग, लेबर विंग और हर वॉक ऑफ लाइफ वाले इंशाअल्लाह ताला इसमें शिरकत करेंगे। ये हमारा एक पीसफुल जलसा होगा। इसका मकसद यही है कि जो जमीन इस मुल्क में खान साहब के साथ जो नाइंसाफियां हो रही है, जो केसेस है जो न चलने वाले हैं, जिस तरीके से उनको हैंडल किया जा रहा है, और खान साहब की आज़ादी के लिए इंशाअल्लाह ताला इस जलसे को हम मुनक़्क़द करेंगे। ये इस्लामाबाद में होगा, पीसफुल होगा और एज वी स्पीक इंशाअल्लाह ताला ये एनओसी हमारे पास है और इंशाअल्लाह ताला ये रहेगा। एक डेवलपमेंट आज जरूर हुई है और ये तासुर देने की कोशिश की जा रही है। जिस तरीके से जल्दबाजी में हुकूमत ने आज एक कानून पास करवाया, 2 दिन पहले इसको सेनेट से पास करवाया गया था और आज अपनी अददी बरतरी को साबित करते हुए इन्होंने इस लॉ को पास करवाया है। ये पीसफुल असम्बली वाला, ये हम समझते हैं आईन के आर्टिकल 16 की खिलाफ वर्जी है। इस एक्ट में भी अगरचे ये लिखा है कि आइंदा के लिए सारे जलसे संगजानी के मुकाम पे होंगे, इस्लाम में यह लिखा है, लेकिन इसको बड़ा स्ट्रिक्टली वर्डेड किया हुआ है। और अगर जलसे का इनेकाद हो बगैर एनओसी के तो उसके लिए 3 साल की सजा प्रोवाइड की गई है। हमने असम्बली पे भी आवाज उठाया और हम समझते हैं कि राइट टू पीसफुल असम्बली आप कभी वेपनाइज नहीं करते। क्या कोई बंदा अगर ट्रैफिक वायलेशन कर दे, क्या चीजों के बावजूद पाकिस्तान तहरीक इंसाफ हर जगह में अपने जलसे करेगी। जलसों का भी एक शेड्यूल इशू हुआ है, इंशाअल्लाह ताला पीसफुल होंगे, लेकिन हमारे सारे जलसे इंशाअल्लाह ताला कंटिन्यू करेंगे। 2 चीजों का मैं आज सरसरी जिक्र करूंगा। आज सुप्रीम कोर्ट की जजमेंट आई है। सुप्रीम कोर्ट की जो जजमेंट आई है वो नेब तरामीम के खिलाफ। आप लोगों को याद होगा जिस वक्त खान साहब इस केस में खुद पेश हो गए थे तो सुप्रीम कोर्ट ने खान साहब को कहा कि हुकूमत की अपील अगर अलाउ हो जाती है तो आपको उसमें जाती फायदा हो जाएगा। खान साहब ने कहा मुझे जाते फायदे की जरूरत नहीं है, मैं कौम के लिए खड़ा हूं और मैं चाहता हूं कि करप्शन के खिलाफ स्ट्रांग कवानीन हो और उसकी स्ट्रांग इन्फोर्समेंट हो। आज का जो डिसीजन आया है उसमें से खान साहब के खिलाफ तोशाखाना 2 वाला केस जो नया दायर हुआ था, जिसमें खान साहब की अरेस्ट उन्होंने दिखाया था, वो केस मुकम्मल तौर पर खत्म हो गया। वो नेब के जुरिस्डिक्शन से, दायरे इख्तियार से बाहर निकल गया, क्योंकि हर वो केस जिसमें 50 करोड़ से कम की एलिगेशन हो वो अब नेब के दायरे इख्तियार में नहीं रहा। इसी तरीके से अलकादर वाले केस में भी उस कानून के मुताबिक अगर मिसयूज ऑफ अथॉरिटी का केस हो तो वो मिसयूज ऑफ अथॉरिटी का केस तब बनेगा जिसमें कोई पर्सनल गेन उस अक्यूज ने लिया हो। अलकादर वाले केस में
یہ آپ کے سارے میڈیا کے سامنے جو ایویڈنس ریکارڈ ہوا ہے اس ایویڈنس میں جو چیزیں آئی تھی اور پراسیکیوشن نے ایڈمٹ کیا ہے، سب سے پہلی بات یہ تھی کہ انہوں نے کہا تھا کسی رولز کی وائلیشن نہیں ہوئی۔ یہ بھی ساتھ ریکارڈ پہ آیا کہ خان صاحب نے کوئی پرسنل بینیفٹ نہیں لیا۔ مسائل ہیں جس میں کہ بے روزگاری ہے، مہنگائی ہے اور امن و امان کی صورتحال ہے۔ جتنے بھی قوانین بنے ہیں پچھلے دنوں میں، چاہے وہ ججز کی تعداد ہو، چاہے وہ یہ اسمبلی ہو جس میں کہ پولیٹیکل پارٹیز، اور افسوس کی بات یہ ہے کہ پارلیمنٹ ہی کو استعمال کیا جا رہا ہے۔ یہ جو آج اس سائٹ پہ بیٹھے ہوئے ہیں یہ دو پارٹیاں بالخصوص اور ان کے جو الائز ہیں کہ انہوں نے جمہوریت پہ، جب کل ہسٹری میں دیکھا جائے گا تو اگر کسی پارٹی نے یہ اس کالے قانون پہ جس میں کہ سزا دی گئی ہے، یعنی چور اچکے باہر لٹیرے ڈاکو ٹیررسٹ باہر پھر رہے ہیں اور جو ڈیموکریٹک رائٹ کا استعمال کرتے ہوئے لوگ ان کو 3 سال سے لے کے 10 سال کی سزا دے گی، تو ان جو آج لیجسلیٹرز بیٹھے ہوئے تھے جنہوں نے اپروو کیا، چاہے وہ نیشنل اسمبلی میں ہو چاہے وہ سینٹ میں ہو، ان کو وہ ہسٹری کے مجرم ہیں، وہ ڈیموکریسی کے دشمن ہیں، اور انہوں نے اس قانون کو پاس کر کے اپنی جمہوریت سے نفرت اور جمہوریت کے خلاف جانے کی ان پہ ایک ایف آئی آر بن چکی ہے عوام کی نظر میں۔ تو یہ پارلیمنٹ جو ہے، ان کے جو بھی ایم این ایز ہیں، ایم پی ایز ہیں، سینیٹرز ہیں، وہ اس قانون سازی کا حصہ بنے ہیں۔ انہوں نے اپنے تاریخ میں کالے حروف سے ان کا نام لکھا جائے گا، ان کا یہ کردار نہیں معاف کیا جائے گا، کیونکہ انہوں نے جمہوریت کے پلیٹ فارم میں رہتے ہوئے جمہوریت کی بنیادوں کو کھوکھلا کیا اور اس میں انہوں نے اپنا حصہ ڈالا۔ تو انشاءاللہ ہمارا جلسہ ہوگا۔ یہ بنیادی طور پہ یہ جو قانون جو ہوا ہے پاس کل پرسوں سینٹ سے اور آج نیشنل اسمبلی سے، یہ بنیادی طور پر اینٹی پی ٹی آئی لا ہے، پی ٹی آئی کے لیے یہ بنایا گیا ہے، اور اس کا مقصد یہی ہے کہ پی ٹی آئی کو کس طرح سے ہم، تو اگر جب قانون سازی انفرادی کسی شخص عمران خان کے خلاف یا پاکستان تحریک انصاف کے خلاف ہوگی تو پھر اس قانون کی کیا حیثیت ہے؟ وہ قانون کیا ملک کے عوام کے لیے کیا بہتری کرے گا؟ آپ تو عوام دشمن قوانین رائج کر رہے ہیں اور جمہوریت کا لبادہ اڑے ہوئے، ان سے زیادہ خطرناک کوئی ہے نہیں، اور انشاءاللہ تعالیٰ ہم کورٹ میں اس لا کو چیلنج کریں گے۔ تھینک یو۔ بتائیں کہ آپ کی جلسے کی تیاری تو مکمل ہے،